बोली महापुरुष अच्युतानंद जी की जय। शुद्धि ज्ञानी ज्ञानी गुणी मंडली आज अध्याय आलोचना को आपण मान स्वागत जनाऊँ। आज मालिका वचन आलोचन आम आलोचना करने जाऊे 2024 ठारू 27 पर्यंत पृथ्वीर जलवायु विषय अच्युतानंद महापुरुष की भविष्यवाणी कर आलोचना शेष जड़े भक्तर ना कहबू किए से भक्त कौन तार ना कौट तार जन्म हो लिखिले अच्युतानंद महापुरुष कहले शिशु अनंत लिखिछन कलिजुग गीता कौन कहले कहले विंशंक ठारो ओडिशा देश रे होइब फसल हानि दिन को दिन हो इब महरग असन भोगिबे प्राणी कषण भोगिबे प्राणी हे सुजने कषण भोगिबे प्राणी कषण भोगिबे प्राणी हे सुजने कषण भोगिबे प्राणी। बोले बाबूरे विंश ठारू ही ओडिशा रे फसल हानि हेबो दिन को दिन होइब महरग कषण भोगिबे प्राणी कहीं ना आषाढ़ श्रावण मासे न पढ़िब नईबा न बढ़िब नई काले माड़ी आसीब कूल को बोड़ाइबा कूल को बोड़ाई। बोले आषाढ़ श्रावण मासे न बढ़िब नई आषाढ़ मासरे श्रावण मासरे वर्षा भल हब नाही आ वर्षा जदि न हेब ताले नई बढ़ी किमिति हेब नई बढ़ी आषाढ़ श्रावण मासरे हुए ना तर नदी बढ़ी हेब नाही ताले केतेबेले नई बढ़ी हेब ना अकाली माड़ी आसीब कूल को बोढ़ाई अकाल रे नई बढ़ी हेब नहीं ए माघ मासे महाग्रीष्म होइब बैशाख मासरे शीत 13 दिने षड ऋतु भोग हेब शुणतु विनता सुत। जय जगन्नाथ पतित पावन ओडिशा बड़ ठाकुर अल्प बटवासी प्रभु ब्रह्मराशि बलि कलुष नाशन। माघ मासे महाग्रीष्म हब 13टा दिन रे 6टा ऋतु भोग ऋतुचक्र पाणीपाग जलवायु किभली हेब आगु अच्युतानंद 600 वर्ष तले ए ज्ञानी गुणी मंडली तले कागज कलम थिला तालपत्र लेखनी साहाय्य लिखि देइते जो भविष्यवाणी आज देखंदु अक्षर अक्षर सत होनी घटना सत मालिका वचन न होइबान ये मिछ नुह जा कही ताही होउछि ऋतुचक्र संपूर्ण परिवर्तन आज ठीक ऋतु ठीक समय चलुना नहीं शीत दिने ठीक शीत होना वर्षा दिने वर्षा होना आउ अन्य ऋतु गुड़िक तो केतबेले कौन आसुच आम जापारे बसंत ऋतु हेमंत ऋतु शरत ऋतु ये कहीं कौटी देखा पाँच केतबेले आसुच जापार ना आगु जापारे 60-70 वर्ष तले ऋतुचक्र ठीक रे चलुला ठीक ऋतु ठीक समय रे ही चलुला देखना आउ अच्छी ऋतुचक्र परिवर्तन होली जलवायु आज परिवर्तन होली शागुणा वंश देखु ना अच्छा शागुणा वंश पिलादिने शागुणा देखी क्या भाँ गोटे देखा पाँच ना बाइया चढ़ई बसा ना आज साधव बहु पोक वर्षा हेले साधव बहु पोक बाहर अच्छा ना तो धीरे धीरे ऋतुचक्र परिवर्तन हो जाऊँ जंगल आज देखो क्षय होती कहीं कारण कौन ना जंगल क्षय वृक्षरोपण करवा गछ लगेवा आज गछ आमे काटुचे बोली जंगल क्षय होउची बोली देखो जंगलर सब पशु पक्षी माने सहर अभिमुखी होउछन हाथी संख्या कमी गलानी सिंह बाघ संख्या कमिलानी कहीं कारण कौन जंगल क्षय जो वर्षा आज होना आ ऋतुचक्र परिवर्तन होती महापुरुष कहले बाबू रे माघ मासे महाग्रीष्म होइब बैशाख मासरे शीत 13 दिने षड ऋतु भोग हेब शुणत विनता सुत
ଗରୁଡ଼କୁ ଭଗବାନ କୃଷ୍ଣ କହୁଛନ୍ତି ହେ ଗରୁଡ଼, କଳିଯୁଗରେ ଲୋକମାନେ ଆଉ 12 ମାସରେ 6ଟା ଋତୁକୁ ଭୋଗିବେନି, 13 ଦିନରେ 6ଟା ଋତୁକୁ ଭୋଗିବେ। ବୋଲି ମହାପୁରୁଷ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ଜି କି ଜୟ। ବାବୁରେ ଝିପିରି ଝିପିରି ପାଣି ବରସିବ ମେଘ ବାବୁ ବରସିବ ମେଘ ସର୍ବଦା ଗ୍ରାସିବ ଜନ ମାନଙ୍କୁ ଯେ ରୋଗ ଜନ ମାନଙ୍କୁ ଯେ ରୋଗ ଦେହ ପା ଖରାପ ହେଇଯିବ। କାହିଁକି ନା ପଞ୍ଚମହାଭୂତରେ ପୃଥିବୀ ତିଆରି, ପଞ୍ଚମହାଭୂତରେ ଆମ ଶରୀର ତିଆରି। ତେଣୁ ପୃଥିବୀରେ ଯଦି ପରିବର୍ତ୍ତନ ହେବ, ପଞ୍ଚମହାଭୂତରେ ଯଦି ପରିବର୍ତ୍ତନ ହେବ, ଏ ଶରୀର ଭିତରେ ମଧ୍ୟ ତାର ପ୍ରଭାବ ପଡ଼ିବ, ପରିବର୍ତ୍ତନ ହେବ ନାଇଁ। ତେଣୁ ମହାପୁରୁଷ ସେଇଥିପାଇଁ କହିଲେ ସେତେବେଳେ ରାଜ୍ୟରେ ସବୁ ପଦାର୍ଥ ମହରଗ ହେବ ବାବୁ ମହରଗ ହେବ କାଳରେ ମେଘ ଧରି ପାଣି ବରସିବ ବାବୁ ପ୍ରାଣୀ ବାର ଶିବ। ଏଭଳି ଋତୁଚକ୍ର ଯଦି ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଯାଏ, ଜଳବାୟୁ ଯଦି ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଯାଏ, ସଂସାରର ଯଦି ପାଣିପାଗ ବଦଳିଯାଏ, ତାହେଲେ ହେ ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ମଣ୍ଡଳୀ ରାଜ୍ୟରେ ସବୁ ପଦାର୍ଥ ମହରଗ ହେଇଯିବ। ଦେଖନ୍ତୁ ଧୀରେ ଧୀରେ ସବୁ ପଦାର୍ଥ ମହରଗ ହେଉଛି ନି। ଆପଣଙ୍କୁ ଏ ବହୁତ ତ ଜିନିଷ ଆମକୁ ମିଳିଯାଉଛି ସହଜରେ, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଯୋଜନା ହେଇକିରି, ଆଉ ଇଏ ଯୋଜନା ହେଇକିରି ଆପଣ ପାଆନ୍ତୁ ସବୁ ଜିନିଷ। କିନ୍ତୁ ଆଗକୁ ଦେଖିବେ ଲୁଣ କିଲୋ 100 ଟଙ୍କାରେ ଆମେ କିଣିକିରି ଖାଇବା। ଇଏ 24 ମସିହାରେ ଯାଉ, 2024 ମସିହା ଚାଲିଯାଉ, ଦେଖିବେ ଲୁଣ କିଲୋ 100 ଟଙ୍କାରେ କିଣିକି ଯଦି ନ ଖାଇବେ ଆପଣ ଆମକୁ କହିବେ। ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ମହାପୁରୁଷ ଗାର ମାରି ଦେଇଛନ୍ତି, କହିଲେ ବାବୁରେ ସବୁ ପଦାର୍ଥ ମହରଗ ହେଇଯିବ, ଆଉ ପାଣି ମୁନ୍ଦେ ସ୍ୱପ୍ନ ହେବ 1,00,000 ଟଙ୍କା ଦେଲେ ବାବୁ 1,00,000 ଟଙ୍କା ଦେଲେ ମହରଗ କାନ୍ତାରରେ ପଡ଼ିବ ଯେ ଭଲେ ବାବୁ ପଡ଼ିବ ଯେ ଭଲେ। ଆଗକୁ ପାଣି ମୁନ୍ଦେ 1,00,000 ଟଙ୍କା ଦାମ ହବ। ମାନେ ଏଇଥିରୁ ଜାଣିପାରୁଥିବେ ଯେ କେମିତି ମହରଗ ଦୁନିଆ ହେଇଯିବ। ମହରଗ କାନ୍ତାର ଯେ ମାଡ଼ିଣ ଆସିବ, ମହରଗ ତାପରେ କାନ୍ତାର। 24ରୁ 27 ଭିତରେ ଦେଖିବେ କ'ଣ କ'ଣ ସଂସାରରେ ଜଳବାୟୁ ପରିବର୍ତ୍ତନ ଯୋଗୁଁ, ପାଣିପାଗ ପରିବର୍ତ୍ତନ ଯୋଗୁଁ ତାର ପ୍ରଭାବ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ରୂପରେ କେମିତି ଜନସମାଜ ଉପରେ ପଡ଼ୁଛି, ପୃଥିବୀବାସୀମାନଙ୍କ ଉପରେ ପଡ଼ୁଛି ଦେଖିବେ। ସେଇଥିପାଇଁ ମହାପୁରୁଷ କଳିଯୁଗ କଳି କାହାଣୀରେ ଲେଖିଲେ, କ'ଣ କହିଲେ? କହିଲେ ବିପରୀତ ମାନ ସେ କାଳେ ହୋଇବ କାନ୍ତାର 3 ବରଷ। କାନ୍ତାର 3 ବରଷ ହେ ସୁଜନେ କାନ୍ତାର 3 ବରଷ। ମହାରତ ଯେ ହୋଇବେ ସେ କାଳେ ସକଳ ସ୍ତ୍ରୀ ପୁରୁଷ। ଶୁଣ ସୁଜନେ ଗୁଣୀ ବେଳ କାଳ ଆସିଲାଣି ହେ ଶୁଣ ସୁଜନେ ଗୁଣୀ। କହିଲେ ବିପରୀତ ମାନ ସେ କାଳେ ହୋଇବ କାନ୍ତାର 3 ବରଷ। 3 ବରଷ କାନ୍ତାର ପଡ଼ିବ ନାଇଁ, କହନ୍ତିନି ମହରଗ କାନ୍ତାର କହିଲାନି। ଆଉ ମହାରତ ଯେ ହୋଇବେ ସେ କାଳେ ଆର୍ତ୍ତ ସ୍ୱର ଡାକିବେ ଭଗବାନଙ୍କୁ ପ୍ରଭୁ। ସକଳ ସ୍ତ୍ରୀ ପୁରୁଷ, ସକାଳ ନାରୀ ପୁରୁଷ ମାନେ ଆର୍ତ୍ତରେ ପ୍ରଭୁ ଇନ୍ଦ୍ରଦେବଙ୍କୁ ଡାକିବେ, ପ୍ରଭୁ ଟିକେ ବୃଷ୍ଟି କରନ୍ତୁ, ଜଳବାୟୁ ଏଭଳି ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଯିବ। କହିଲେ ମହାପୁରୁଷ ଅଲୋଡ଼ା ବେଳରେ ହାତୀ ଶୁଣ୍ଢ ଠାରେ ଅକାଳେ ବରଷା ହେବ। ଅକାଳେ ବରଷା ହେବ ହେ ସୁଜନେ ଅକାଳେ ବରଷା ହେବ। ଚୈତି ମାସରେ ଜଳ ବରଷଣେ ପ୍ରବଳ ନଦୀ ବଢ଼ିବ। ଶୁଣ ସୁଜନେ ଗୁଣୀ
ବେଳ କାଳ ଆସିଲାଣି ହେ ଶୁଣ ସୁଜନେ ଗୁଣି। ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ମାଳିକାରେ ଲେଖିଲେ